सर्लाही को विष्णुपुर गाउँपालिका सात की 18 वर्षीय दलित युवती को छिमेकी 20 वर्ष का शिव कुमार यादवसँग प्रेम सम्बन्ध थियो। शिव कुमार ने युवतीलाई बिहे गरेर जीवनभर साथ दिने रंगीन सपना देखाए। युवकलाई विश्वास गरेर उनी आफ्नै घर परिवार को पनि परवाह नगरी भागिन। उनलाई युवकले 12 को जितपुरमा भाडा लिएको कोठामा 20 दिन राखे। आफ्ना सबै चाहना पूरा गरिसकेपछि शिवले उनलाई 20 दिनपछि राति 3 बजे गाउँ लिएर आए। गाउँ फर्केपछि शिवले उनी तल्लो जातको भएकाले विवाह गर्न मिल्दैन भनी आफ्नै घर फर्किन भने। घर जाँदा इज्जतमा दाग लाग्ने भन्दै युवतीका आमा बुबाले समेत उनलाई घरमा पस्न दिएनन्। युवकको घरमा जाँदा युवकका परिवारले गाई गोठमा बन्धक बनाए। उनलाई डर त्रास देखाउँदै असुरक्षित रूपमा पशु सरह बस्न बाध्य बनाइयो। डरै डरमा उनी एक्लै गोठमा रात दिन बिताउन थालिन। 10 दिनपछि स्थानीय अधिकार कर्मी र सामाजिक अगुवाहरूले उनको अवस्था थाहा पाएपछि प्रहरी र दलित अधिकार कर्मीसँग सहकार्य गरेर उद्धार गरिएको छ। अहिले युवतीले जातीय छुवाछुत शारीरिक बन्धक र जबरजस्तीकरण गरेको भन्दै युवक विरुद्ध जिल्ला प्रहरी कार्यालय सर्लाहीमा जाहेरी दर्ता गराएकी छिन्। शादी करबो कहि त ल कि तोरा न छोडबो तोरा से शादी करबो से कह के आप कथि कहि जो अपन थी कछि न रखबो आप कछि न रखबो एने बात भेल तोरा से बात भेल अपन थी 8 दिन से यहां रहै छौ तोरा बतियो ल लड़का तोरा से हां काल पंचायती होइल ल त कथि कहि त ल कछि न रखबो कछि न रखबो आ तू कथि कहि छ तू कथि चाहि जो कछि रहबो तू ओकरे घरे रहबी ओकरे साथे रहबी युवतीलाई बिहेको प्रलोभन देखाएर 20 दिन सँगै बस्दा जात देखेन युवकले। तर समाजका अघि जात बहाना बन्यो। कथित दलित भनिएकाहरूलाई मान्छे नै ठान्दैनन्। जातको अहम पालेकाहरू कोही दलित छ गरीब छ भने उसलाई जसरी पनि प्रयोग गर्न सकिन्छ भन्ने मानसिकता छ। युवकका परिवारले पैसा र पावरको आडमा पटक पटक कुटपिट तथा गाउँ निकाला गर्ने धम्की समेत दिदै आएका छन्। इज्जत नै गरिबको धन हो। आफ्नो परिवारको इज्जत माथि खेलेको युवतीकी आमाको गुनासो छ। युवकलाई पक्राउ गरी कानून बमोजिम हदैसम्मको कारबाहीको माग छ। अब हमरा कि मन कि ओकरा सजाए मिलेके चाही। हमरा लड़की के जे अथी होती है न्याय अथी से मिले के चाही। ओकरा बाद कानून कार्रवाई कैल जाए धर पकड़ कैल जाए। धर धमकी ना दै छै। अब कहै छै मार पीट तऽ गाँव से बिलगाइए देब तऽ एना करब ओना करब। अब धान चाउर ओ अपन धऽ लेलकै अपना दै दे आजके घर मे। अब हमनी सब पर डाप करै छी किछु धान चाउर सब ले गेलक समुद्र सब लुटपट के ले गेलक। हमनी सब से सब काम होय वाला है। मुसहर समुदायमा चरम गरिबी अशिक्षा र बेरोजगारी जस्ता समस्याहरू व्याप्त छन्। उनीहरूसँग न धन सम्पत्ति न त सम्बन्धित निकायसम्म पहुँच छ। राज्यबाट नै विभेदमा परेका अल्पसंख्यक दलित मुसहर समुदायका छोरी बुहारीको इज्जतमाथि पटक पटक खेलिँदै आएको छ। उनीहरूको घर घरमा पस्दै अस्मितामाथि खेलिन्छ अनि शक्तिको आडमा मिलापत्र गरेर घटना सामसुम पारिन्छ। पिछडिएका समुदायमाथिको यो शोषण आखिर कहिलेसम्म? किन मौन छन् स्थानीय निकाय? के समाजमा बाँच्न पाउने अधिकार पहुँचवालाको मात्र हो? कसैका छोरी बुहारी प्रति कुदृष्टि लगाउनु अघि कानुनको डर मान्ने दिन आओस् भन्ने चाहना स्थानीयको छ। बार बार गरिब समझके बुबक समझके न हमर खुला में पढ़ल न लिखल न जथा न संपत्ति न कहीं पहुँच है। आ यही लेकर कौन कह के लेकर 3-3 गो घटना हमारा गाँव में हो गए। नोट वाला है जो मतलब गरीब गैया तो कुछ न समझ ले। अब देख लियो होइ छै 2-4 रुपया दे देलक धर धमकी से सबके सलप लेलक हो गेलै। वो आदमी बाद में कहै छै कि तो ये पानी ढाल ले हमर ढुगे ना खर्चा भेलै किनसे कथी भेलो कथी भेल। यही पर एहन इंसाफ चाही कि आज दिन से एहन करम गरीब के लिए पर पूर्ण रोक लालच न करे एहन सजा होके चाही। प्रदेश 2 दलितको अवस्था निकै दयनीय छ। दुलोहाको घटना तराई मधेसमा जातीय विभेद चरम सीमामा पुगेको ज्वलन्त उदाहरण भएको दलित अधिकार कर्मी बताउँछन्। जे मुसरके लड़कीके भगाके जे ले गेल रहले अपनेके यादव गुवार समुदायके लड़का जे ओकरा जाति छोड़ जात होइलाके कारणसँ घरमे छोड़के ओकरा घरके आदमीसँ भगा देलकै। ओकरा ले जाके गोठमे ओकरा दारू भट्टी जहाँ रखले छै तहाँ जाके रखलकै।
एहिसँ प्रश्न देखा रहल छै कि तराई मधेसमे जे जात व्यवस्था छै कते तकले चरम सीमामे गेल छै। खाली ओहे ने ओहि गाँवके अपनेके गौर मुसर लड़कीके एहने अपनेके गर्व कऽ देले रहलै आओर गर्व तुहारके चक्करमे अभियो तकले ओकरा कोनो किसिमके बच्चा नहि भऽ रहल छै। तऽ ई समग्रमे देखल जाइ तऽ प्रदेश नम्बर दुईमे जे दलितके जे अवस्था छै रौन रहल छै से एहिसँ प्रश्न देखा रहल छै। तऽ एहिमे ओ जे पीड़ित छै जे बालिका छै ओकरा एकदम न्याय मिलैके पड़लै। श्रम चलले, शिप चलले, शरीर पनि चलले तर पानी नचल्ले, यो कस्तो विडम्बना। संविधानले जातीय विभेद एवं छुवाछुतको अन्त्य गरेको वर्षौँ भइसक्यो। 2063 जेठ 21 गते भएको घोषणाले विशेष गरी जातीय विभेद तथा छुवाछुतको मारमा परेका लाखौँ दलित समुदायलाई ठूलो राहत पुग्ने आशा गरिएको थियो। नेपालले जातीय विभेद तथा छुवाछुत उन्मूलन गर्न अन्तर्राष्ट्रिय महासन्धिको अनुमोदन समेत गरेको छ। तर समाजमा जातीय विभेदका घटना घटि नै रहेका छन्। शिवरामलाई प्रहरीले पक्राउ त गरेको छ तर शक्तिको आडमा पीडितले न्याय नपाउलान् कि भन्ने आशंका उत्तिकै छ। दोषीलाई कानून बमोजिम कारवाही गरेर सामाजिक कुरीति अन्त्य गर्न पहल गरियोस्। टिभी टुडे एसटी टेलिभिजन विशेष ब्युरोको सहयोगमा सर्लाही सहकर्मी राधेश्याम कुशवाहा, ममता थापा र संगीता थापा, काठमाडौँ।